आसे इंटरव्यू आसे इंटरव्यू आसे इंटरव्यू वह दिन के राहुल मारा लहका सटे न सूती दहिया में हटी होने तनी थारा का हटी होने तनी थारा का भोर नई खे परले राजा जी वह दिन के राहुल मारा लहका सटे न सूती दहिया में हटी होने तनी थारा का मोर चाचा कनवा बोले दाग बाटे हो मोर चाचा कनवा बोले दाग बाटे हो कैसे चुमा दिए राजा जी तू खात बाटे हो कैसे चुमा दिए राजा जी तू खात बाटे हो आसे इंटरव्यू गलती तू पहिला अपने देल हमके दोष हो कहर ऐसन मरद पके करी भरोसा हो करी भरोसा हो गलती तू पहिला अपने देल हमके दोष हो कहर ऐसन मरद पके करी भरोसा हो सुतल में करवट ना फेरात बाटे हो सुतल में करवट ना फेरात बाटे हो त कैसे चुमा दिए सोया जी तू खात बाटे हो कैसे चुमा दिए राजू तू खात बाटे हो मौरत के जात सच हो खेले का साई काम जब पड़ेला त ले ले फुसलाई ले ले फुसलाई मौरत के जात सच हो खेले का साई काम जब पड़ेला त ले ले फुसलाई आसे इंटरव्यू दर्द से कुछ ना आसे इंटरव्यू बाटे हो दर्द से कुछ ना सोहात बाटे हो त कैसे चुमा दिए रोजू तू खात बाटे हो कैसे चुमा दिए रोजू तू खात बाटे हो हंसी मजाक कइनी सीरियस हो गइला और न बिहारी पर मध चटकन चलाइला चटकन चलाइला हंसी मजाक कइनी सीरियस हो गइला और न बबलू तू चटकन चलाइला राजा चित्तरंजन से ना कहत बाटे हो राजा बतिया से ना कहत बाटे हो त कैसे चुमा दिए सोया जी तू खात बाटे हो कैसे चुमा दिए राजा तू आसे इंटरव्यू प्लीज पिक अप द फोन भोर नइखे आसे इंटरव्यू प्लीज पिक अप द फोन